हमर सीजी कॉमेडी कुक में अवइया हमर जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। त संगवारी हो, आज हमन बनाबो पास्ता। अब भूख लागत हे जोर से, अउ घर में पास्ता के छोड़ कुछुच नइ हे, त पास्ता ल कइसे बनाना हे ओला हमन बताबो। त पास्ता ल बनाए बर सबसे पहली शुरू का करे लगही, ओला आवो सीखथन। त पहली का करना हे, कुछु नइ करना हे, बस पहली शुरू पास्ता बर सामान तैयार करना हे। पहली हमन लेबो गोंदली ला, अउ गोंदली ला धो के मस्त छील के एदे काटबो बारीक बारीक, धीरे धीरे। त यहाँ पास तुमन ह एक या दो गोंदली ले सकथव अपन मर्जी के हिसाब से। अगर दो गोंदली लेना हे तो दो गोंदली, अउ एक गोंदली लेना हे तो एक गोंदली ले सकथव। त गोंदली ला मस्त काट काट के धीरे धीरे एक ठक प्लेट में तिरियाना हे, बारीक बारीक से काट के। अब ओकर बाद दो ठन हरा मिर्चा ले लेना हे। अगर ज़्यादा तीखा पसंद होही त दू ठन ले सकथव, अउ कम पसंद होही त एक ठन भी ले सकथव। अब ओकर बाद हमन तैयार करबो पताल। त पताल ला के ठन डालना हे? दो से तीन। अउ वहाँ पास अगर आप मन ला सॉस के तरह भी यूज़ करना होही टमाटर ला, त चार भी डाल सकथव, पाँच भी डाल सकथव। अउ ओला मिक्सी में पीस के मस्त एकदम पूरा पीस सकथव। काटे का अगर मन नहीं, जैसे कि मन नहीं होही, तो वहाँ पास पास्ता ला, मतलब टमाटर ला काट भी सकथव। अब तीसरा हमर एदे आथे एक ठन अउ सामान, धनिया, हरा धनिया। त हरा धनिया ल मस्त एदे धो लेथन, अउ धो के बारीक बारीक एदे काट लेथन। बारीक बारीक हरा धनिया हमर कटा गे, तो ओला सब ला एक तीर में रख देन। अब पहली तो हमला सामान तैयार करना हे पास्ता बर, ओकर बाद पास्ता ल बनाना हे। त ओकर बाद अब एदे आलू सबो घर रहिथे, त आलू भी डाल देथन। आलू तो नॉर्मली सब घर रहिथे ना, तो आलू भी नॉर्मली डाल देबो। त आलू ल डालबो, त पहली आलू ल छील लेबो मस्त, ओकर बाद धो लेबो, ओकर बाद काटबो। त या तो धो के काटो या काट के धो। त यहाँ पास एदे हमन छीले हन, ओकर बाद मस्त पतला पतला काटहू, काबर कि ओला भुंजाए में तकलीफ मत होय, भुंजाए में मतलब देरी मत लगे। तो पतला पतला काटना हे मस्त बारीक बारीक। अउ एक ठन ले सकथव तुमन ह आलू ला। अब वहाँ पास हमर पहली सीढ़ी में तो हमला हो गे कंप्लीट हमर मसाला, अउ जो जो डालना हे ओला तैयार कर देन। अब हमर आथे पास्ता के बारी। अब दूसरा बार काय करबो, पास्ता ला निकाल लेबो झिल्ली ले चीर के। ओकर बाद कढ़ाई में पानी डालबो गैस चढ़ा के, एक से दो गिलास। अब एक से दो गिलास कढ़ाई में पानी डाल के जतना हमर पास्ता रहिस प्लेट में, ओमा डाल देन। अउ डाल के यहाँ पास अगर तेल मन लागही डाले के तो तेल भी डाल सकथव, नहीं तो जरूरी नहीं हे, नहीं डाल भी सको। तो वहाँ पास तुमला 2 से 3 मिनट रखना हे पास्ता ला, अउ पास्ता ला रख के अलग कर देना हे निकाल के। ओकर बाद तीसरा स्टेप का करना हे हमन ला, कढ़ाई ला चूल्हा या फिर स्टोव में चढ़ाना हे, चढ़ा के ओमा तेल डालना हे एक चम्मच, अउ ओमा डालना हे जीरा, जीरा फोरन देना हे। ओकर बाद जो काटे रहेन ना मिर्चा, तैयार करे रहेन मसाला, ओला डालबो मिर्चा ला। ओकर बाद डालबो आलू ला। तो यहाँ पास हमन वैसे प्याज ला डालत हन पहली, लेकिन आलू ला डाल लू तुमन ह, काबर कि आलू ह थोड़ा टाइम लेथे अउ तब तक प्याज ह हो जा रहिथे। त ओमा थोड़ा से प्याज ह ज़्यादा ललिया जाथे ना, तो मज़ा नहीं आए। तो प्याज अउ आलू ल संघेरे बर बस एक आध 2-3 मिनट के अरक फरक में डालना हे प्याज अउ आलू ला, ज़्यादा टाइम नहीं लगे। पहली आलू डाल दू, ओकर बाद 1 मिनट के बाद प्याज ला डाल दू, तहन दोनों कोई संघर जाही जी, मतलब ललिया जाही। तब एदे हमर मस्त सब मिक्स हो गे। अब सब तरफ बराबर खो दू, ताकि सबो तरफ आँच ह जावय अउ भुंजावय जल्दी। ओकर बाद काय करना हे, आधा चम्मच हल्दी डाल देना हे। और वैसे तुमन ह आलू डाले तो अतनी बेर हल्दी तको डाल सकत रहे, लेकिन अगर मन लगथे तो अतना टाइम भी डाल सकत हव एदे। ओकर बाद थोड़ा से धनिया डाले हन, अब धनिया डाल के मस्त बराबर सबो तनी ल खोवत हन। एदे बराबर सब तनी मतलब हल्दी धनिया मन भींगे करके। ओकर बाद नमक डालत हन एदे हल्का हल्का, ताकि नमक ह जल्दी से पके में मदद करही आलू अउ प्याज के। तो नमक मस्त डला गे अउ बराबर फेर खोवत हन एदे। खोवत हन त सबो तरफ नमक भींगत हवय। तब नमक भींग गे, अब ओला एक तीर में मस्त कढ़ाई में तिरिया देन। ओकर बाद यहाँ पास एदे टमाटर ले डाल रहे। तो तुमन ह काट के भी डाल सकथव अउ मिक्सी में पीस के भी डाल सकथव। जेकर घर मिक्सी नहीं होही ना, वो काट के डाल सकथव, जेकर घर होही ना, वो पीस के भी डाल सकथव टमाटर ला। अब टमाटर ला डाले हो ना, सब तरफ फिर बराबर खोना है अउ भूनना है थोड़ा से 1 मिनट तक। अब हमर पास्ता एक तीर में तिरियाए रहेन, ओला निकालना है पानी से अउ निकाल के कढ़ाई के जो मसाला तैयार करत रहेन ना, ओमा झपा देना है। अब झपान तब खोए ला त लागही ना, ताकि सबो तरफ मसाला के सबो तरफ भींगही पास्ता ह। त अब ओकर बाद एक बार खो के जो धनिया बचाए रहेन ना, वो धनिया ल डालबो। धनिया डला गे, अब सब तरफ खोथन, अब खोआत मस्त सब तरफ बराबर। तब ये दे हमर पास्ता तैयारेच होने वाला है, तहन खाबो मस्त बैठ के आराम से। तब ये दे पास्ता तैयार होवत हे मस्त, तैयार हो गए। हमर चैनल लाइक और सब्सक्राइब जरूर करो अउ कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे लगिस।